का भाई इका का बताई हम गाजा पी के भक पियावा बीच रे डगरिया में सुतेला। गाजा पी के भक पियावा बीच रे डगरिया में सुतेला। कमर पातर कुछ काम रोना उठेला, मोर सामर कुछ काम रोना उठेला। ए बम जी ऐसे काहे कहतानी, का भइल ई ना पूछ के का ना भइल ली है सुनी कि देही में दम है ना पिए में कम है ना आगा जब भांग तुरते सलहट जाता हो कांवर लेके पियावा मोर पलट जाता हो। देवरो भी नहीं खे की देती जल ढार हो एक के लेके हो के लाचार हो। देवरो भी नहीं खे की देती जल ढार हो एक के लेके हो के लाचार हो। हम कमजोर बानी दर्द से देहिया टूटेला, हम कमजोर बानी दर्द से देहिया टूटेला। हमर सामर कुछ काम रोना उठेला, मोर पतर कुछ काम रोना उठेला। अरे ए बम जी कोनो उपाय लगा के चलिए ना। का उपाय लगाई मुआना चल चल के गिर जाता कि बाका बाका बोलेला खड़ा होके ढोलेला आ कब जाने मुड कर फिर जाला हो आ दू डेग चलिए के गिर जाला हो। कलु सरगम के हम कतना समझाई मन करता के बीच रहे गहरियाई। आंसू आशीष के हम कतना समझाई मन करता के बीच रहे गहरियाई। देव घर पहुँचब कैसे इह बात मनवा में घुटेला, देव घर पहुँचम कैसे यह बात मनवा में घुटेला। तमर पतर कुसे काम रोना उठेला, मोर समहर कुसे काम रोना उठेला। गाजा पी के भक पियावा बीच रे डगरिया में सुतेला। तमर पतर कुछ काम रोना उठेला, मोर सामर कुछ काम रोना उठेला। ए बम जी ऐसे काहे कहतानी, का भइल।